अरे मोर गा लारा बाई, ए मुरई के ना, मुरई बरी बनाबो। ए मुरई बरी उरी मत बनावा गा। काबर रे? मुरई ल खाबे त भारी पदासी पदासी लगथे। फेर कोन पाद दिस? एकदम खीतर के बस्सात दई। सुना जी, उठ ना, उठ ना जी। का बताओं ये आदमी ल गा, एखर सामने कुंभकर्ण फेल हे। कोनो एखर मुंह मूत के रेंग दिही तभो नहीं जानही हे, इतना जपर्रा हे। ए सुना, उठ ना वो, सुना जी, उठ ना। का बताओं ये आदमी ला, इतना जोर जोर से चिल्लात हों तभो नहीं उठत हे। हे भगवान, एक गधा आदमी में काबर मोर बिहाव करा देस? एखर ले अच्छा कोनो कुकुर संग बिहाव करा दे रहिते। जा कोनो कुकुर संग बिहाव कर ले ना रे कुतिया, मोर संग काबर हवच? मैं तो इसने मजाक करत रहेंव जी। मजाक करत रहेंव। मारहां कनपट ल ना, तोर जम्मो कान के केंगवा फेंका जाही। साले चोर नहीं तो, आनी बानी के गोठियात हे। सुनत रहेच का जी मोर सब्बो बात ला? का बे? बता रे, काय बर उठात रहेस? ए बाजार जाए बर ताय जी, घर में एको सब्जी नहीं हे, त का निपोर ला रांधों मैं, त बाजार ले सब्जी लान वही रांधहां। हाँ ले ठीक हे, जात हूँ। अरे मुंह ला तो धो ले जपर्रा। अरे भाई, गोनी लगा को नल में धो लूँ। अरे जा रे निपोरवा, हमला का हे? ले ताजा ताजा मछली ले, ताजा ताजा। मुरई सस्ता होगे, मुरई सस्ता होगे। 5 रुपया किलो मुरई, 5 रुपया किलो। आवन गा, आवन गा, आवन गा, मुरई सस्ता होगे, मुरई सस्ता होगे। कइसे वो? के रुपया लगाहच मछली ल वो? सस्ता हे का सस्ता? मात्र 180 रुपया किलो। भारी महंगा लगाथच वो, तभो ले सस्ता हे कहिथच। ले न त गा, 10 रुपया कम दे देबे अउ का। मोर निपोर नहीं ले मछली उछली, भारी महंगा लगाथस तैं। तोर मुरई ल कतका लगाहच गा? पूरा सस्ता हे गा तोर, पूरा सस्ता। 5 रुपया किलो मात्र। अइसे का? मात्र 5 रुपया किलो? हाँ गा, हाँ, 5 रुपया किलो। त एक काम कर तैं हा, 10-15 किलो दे दे। तैं तकर मुरई का करबे गा? तैं एखर चिंता मत कर ना यार, तैं जल्दी से 15 किलो मुरई तौल। तौल देथंव भाई, हमला का हे, हमला बेचे से मतलब, तैं काहीं कर। अरे भिंडोल। काय गा? तोर दाई कहाँ हे बे? अंदर कोती हावय गा। जा ना बला ना रे। का होगे जी? बाजार ले आगेव का? देखा का का सब्जी लाने हच। अले देख। ए काय जी? मुरई बस लाए हच। उहू में एक झोला। अरे मुरई का करबो? अरे मोर गा लारा बाई, ए मुरई के ना, मुरई बरी बनाबो। अभी मुरई मस्त सस्ता हे। त एखर मस्त बरी बना के रख दे रहिबे, जब बाद में महंगा होही ना, तब खाबो एखर बरी। तहूँ भारी कंजूस हच वो, तोर असन कंजूस डउका पाके मैं तो धन्य हो गेंव। ज्यादा भाषण मत मार, जा बरी बना के सामान लान। ए मुरई बरी उरी मत बनावा गा। काबर रे? मुरई ल खाबे त भारी पदासी पदासी लगथे। चुप बे साले, हाँ बे गोठियाथच। सही तो कहत हंव गा, बिकट पदासी लगथे। अरे त जा ना वो, सामान मन ल लान। हाँ तो जी जावत हंव तो। जल्दी जल्दी मुरई ल घोंस जी, हमन एती बर बरी बनात हन। हाँ, तो वो घोंसत तो हंव, दिन भर चिल्लात रहिथच। आ ना, खा ले, खा ले वो मुरई बरी मजेदार। मैं बनावत हंव मुरई बरी, तैं खा ले तरी तरी। आ ना, खा ले, खा ले वो तैं मुरई बरी, खा ले वो तैं मुरई बरी। दे मुरई ल खा के देखथंव कइसे लगत हे। हाय, भारी चिरपुर लगिस भई, हाँ। आ ना वो खा ले तैं मुरई बरी, मुरई बरी। छी दई, कइसन बस्सात हे। तैं पादे हस का रे? मैं कहाँ पादे हंव? तहूँ फोकट फोकट वो नाम लेत रहिथच। त का जी त बस्सात हे? मैं तोला कहे रहेंव ना वो, मुरई बरी बिकट बस्सात हे कहिके। इही ह बस्सात होही अउ फालतू फालतू मोला पादे कहत हे। अरे हव रे, इही मुरई बस्सात तइसे लगत महूँ ला। हाँ, बाँचेंव दादा। नहीं तो फेर बाँच के मोर पोल पट्टी खुल गे रहिसे। सब मुरई घोंसा गे बो। घोंसा गे? त एती बर आ, छानही म टांग देथन सब्बो ला, अइसे म जल्दी सुखाही। जा ना छानही म चघ ना वो। नइ चघंव रे, मोला भारी डर लगथे। वाह रे थरथरहा, नहीं तो दीद के ऊपर चघे बर डर्रावत हे वह। जल्दी चघ, मुड़ी मुड़ी पिराथे तो मोर। ले हाँ, वो चाखत हंव। भाटा मुरई बिन पूछी के चीज। फेर कोन पाद दिस? एकदम ठीक करके बस्सात हे दई। ऊपर कोती लावा न वो, एमे ले नइ अमरावत हे। जा तो बेटा भिंदोल, सीढ़ी में चघ तो रे। आ ले गा। छी दई, फेर कोन पाद दिस? ए बाबू ह पाद दिस दाई। मैं खुद देखे हंव अपन दूनों आँखी म। चुप रे। मोर पोल पट्टी खोल देबे का? तैं नीचे उतर तो थरथरा, नहीं तो तोर मजा ल मैं बतात हंव।